नमस्कार दर्शक बंधु मु ज्योतिर्मयी आपण मानक स्वागत करुच्ची बीआर मूवीज द्वारा प्रस्तुत ओडिशार प्राचीन परंपरार ए ओडिया पाला आमर ए झरका कार्यक्रम कर्कटक नाग कहले कहले राजा मु देखिली आपणक मस्तक रे कली सर्प आकार लुचिकी रही मु जो दंशन कली मोर विष हूँ कालकूट विष ये विश्वर जला को तुम्हें अनुभव करबनी तुम्हार शरीरटा कुश्चित कदाकार हो जाई पारे किंतु तुम्हार मृत्यु हबनी कहले राजा जा पर्यंत राजा कली तुम मस्तक थिबो ये उत्कट विश्वर ज्वाला को से ही अनुभव कर राजा जीवन तो अनेक दुख पाइले अनेक कष्ट पाइले कहले देख कौन से जो वृक्ष देखुच से वृक्षर कोटर कोरडरे गोटे जष्टी अच्छी गोटे बाड़ी अच्छी आउ टिके कष्ट करि परिबो कोन करबी टिके आंठी आंठी जाओ सेठी की जीवी से कोरडर जो जष्टीटा अच्छी बाड़ीटा छाणी परिबो आनिबी अति कष्ट कर्कटक नाग देखई देथिबा वृक्षर निकट रे पहुंची गले राजा नळ जष्टीटा को आनिले एठे कर्कटक नाग कहले कहले राजा सुन ये सनक ऋषि ये जष्टीटा को देथिले काहा को ना नारद नारद देथिले ए अन्नत नाग को अन्नत नाग मता देथिले आज्ञा हां ऋषि जाने एमती तुम जीवन दिन दुर्दिन आसीबा तुम राजा गोटे काम कर जतबे तुम अनुभव कर तुम दुखर दिन चलीगला तुम शरीर रु कली चलीगला बोली तुम जीवन सुख आसीगला ये जो जष्टीटा ताको भांगी दब ता भीतर गोटे वस्त्र बाहर हे राजा से वस्त्र को पिंधिबा क्षणी तुम्हें पूर्व शरीर को प्राप्त करि पारि आज्ञा देख से जष्टी माध्यम राजा करिछंती कोन आज्ञा चली जष्टीटा को धरी जष्टीटा को आश्रय करी धीरे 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 पहुंची गले ऋतुपर्णक राज्य रे राजा ऋतुपर्णंकर घोड़ा शाल रे घोड़ा रक्षक भाव घोड़ा बाहक रूप घोड़ा मानकर दायित्व रहिले घोड़ा मानक पई घास काटंती घोड़ा मानकर जत्न नियंती घोड़ा शाल मा रहिले वृक्षर कोटर थिला गोटे अजगर सर्प ला कोटर संदिरात ही अजगर एक थिला लुकाए अजगर सर्पटी दमयंतीर दुई गोड़ को आज्ञा गुड़े दी जत बड़े गोड़ दुईटा को भिड़ जाए सर्प निद भांगी गला चाहिए सर्प कले स्वामी स्वामी चाहूँ चतुर्पाश को स्वामी नहीं स्वामी नहीं माल सर्प कबल पड़े दमयंती डाकिले कले स्वामी स्वामी ये वस्त्र है भला तुम कथा को मानिली बोली शेषर यही निष्पत्ति नहीं पारिल स्वामी एकाकी भावर हिंस्र जंतु भीतर मत छाड़ी जाई पारिल स्वामी मत सर्प खाई मत किए रक्षा कर दमयंती कांदुथिला बेले मारलो जणे किरात बोइले शबर शबर कान बाजी गला गोटे नारी कंठ स्वराघात कर
ପରି ଶବରେ ଡିଆଇ ଗିଆ ସର୍ପକୁ ଦୁଇ ଗୋଡ଼ କରିଦେଲା। ସର୍ପ କବଳରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପରେ ହାତ ଯୋଡ଼ିଦେଲା ଦମୟନ୍ତୀ। ଆଜ୍ଞା କହିଲେ ହେ ବୀର ଶ୍ରେଷ୍ଠ କିଏ ଆପଣ ଆଜି ଆପଣ ମୋ ଜୀବନ ରକ୍ଷା କରିଦେଲେ। ଏକାକୀ ଭାବରେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଗୋଟେ ନାରୀର ଏମିତି ଅବସ୍ଥା ଦେଖି କିରାତ ମନ ଭିତରେ କାମାତୁର ଭାବ ଜାଗ୍ରତ ହେଲା। ଆଜ୍ଞା ହାତ ଯୋଡ଼ି ଦେଲା ଆପଣ ମାନଙ୍କର ଦମୟନ୍ତୀ। ଦମୟନ୍ତୀ ଜାଣିପାରିଲା କିରାତର ମନ କଥା। ହାତ ଯୋଡ଼ି ଦେଲା କହିଲା ହେ ବୀର ଶ୍ରେଷ୍ଠ କି ତୁମେ ମୋ ଜୀବନ ଦାତା ସିଦ୍ଧି ବିଧାନରେ ତାକି ତୁମେ ମୋର ଜୀବନ ରକ୍ଷା କରିଛ। ତୁମେ ହଉଛ ମୋର ଜୀବନ ଦାତା। ମୁଁ ଗୋଟେ ଅସହାୟ ନାରୀ। ଦୟାକରି ହୁଏତ ତୁମେ ମୋର ଭାଇ ହେଇପାର ବାପା ହେଇପାର ଭଳି ଦୃଷ୍ଟିରେ ମତେ ଦେଖନି। ପାପ ଲାଗିବ ପାପ ଲାଗିବ। ମଉସା ସଂସାରରେ ଆଜ୍ଞା 4 ଜଣ ଅନ୍ଧ। ଏ ମା ଜଣେ ହେଲା କାମାନ୍ଧ, ଜଣେ ହେଲା ମଦାନ୍ଧ, ଜଣେ ହେଲା ଧନାନ୍ଧ, ଆଉ ଜଣେ ହେଲା କ୍ଷମତାର ଅନ୍ଧ। ଏ ସଂସାରରେ 4 ଜଣ ଅନ୍ଧ। ମା କାମାନ୍ଧ କାମର ବଶବର୍ତ୍ତୀ ହେଇଗଲା ପରେ ଗୋଟେ ପୁରୁଷ ଭଲ ମନ୍ଦ ଆଗ ପଛ କିଛି ବିଚାର କରିପାରେନି। ସେ ଅନ୍ଧ ହେଇଯାଏ। ଯାହାକି ଆପଣ ଦେଖିଥିବେ କିଛି ଦିନ ତଳର ଘଟଣା, କଲିକତାର ଘଟଣା କହିବାକୁ ପଡିବନି। ଖାଲି ମୋବାଇଲ ଖୋଲୁ ଖୋଲୁ ଟିଭି ଖୋଲୁ ଖୋଲୁ ଆପଣ ମାନେ ସବୁ କଥା ସବୁଦିନ କାମର ବଶବର୍ତ୍ତୀ ହେଇ ଗୋଟେ ମଣିଷ କଣ କରିପାରିଲା। ମଦାନ୍ଧ ମଦ ପିଇ ଦେଲା ପରେ ଗୋଟେ ଲୋକ ଭଲ ମନ୍ଦ ବିଚାର କରିପାରେ। ଆଜ୍ଞା ଧନାନ୍ଧ ଯଦି ଆଜିକା ସମୟରେ କାହା ପାଖରେ ଧନ ଅଛି ନା ସେ ଦୁନିଆରେ ଆଜ୍ଞା ଇନ୍ଦ୍ରଚନ୍ଦ୍ର ମାନୁନି। ଆଜ୍ଞା ତଳ ସ୍ତର ଲୋକମାନଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ନିମ୍ନ ସ୍ତର ଲୋକମାନଙ୍କୁ ଏଭଳି ଦୃଷ୍ଟିରେ ସେ ଦେଖେ ନା। ଆଜ୍ଞା କହ ମୁଁ ସବୁଠାରୁ ବଡ, ମୋଠୁ ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି। କ୍ଷମତାର ଅନ୍ଧ। ମନେ କରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଗାଁର ଗୋଟେ ପୁଅ ଉଚ୍ଚ ପଦବୀରେ ଅଛନ୍ତି, ବ୍ଲକ ସ୍ତରରେ ହଉ ନହେଲେ ଆଜ୍ଞା ମେଡିକାଲରେ ହଉ ନହେଲେ ଆଜ୍ଞା ଥାନାରେ ହଉ ଯୋଉଠି ହଉ ତା ପଦବୀରେ ଅଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କର କୌଣସି କାମ ପଡିଲେ ଆପଣ ଯାଇ ସେ ବାବୁଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଯିବେ। କିଛି ଦୂରରୁ ସେ ଦେଖିଦେବେ ଯେମିତି ଦେଖିବାକୁ ମୁଁ ଚିହ୍ନିନି, ଚିହ୍ନିନି କି ଜାଣିନି। ଏଇଟା ହଉଛି କ୍ଷମତାର ଅନ୍ଧ। ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ସେହିପରି କାମାନ୍ଧ ଆଜି କିରାତ ଭଲ ମନ୍ଦ ବିଚାର କରୁନି ମା। ନିଜର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ପୂରଣ କରିବାକୁ ଯିବା ବେଳେ ଦମୟନ୍ତୀ କହିଲା ସେଇଠି ଠିଆ ଭଲରେ କହୁଛି ମୋଠୁ ଦୂରେଇ ରହ, ଭଲରେ କହୁଛି ଦୂରେଇ ରହ। ମୁଁ ପତିବ୍ରତା ସତୀଷ୍ଠା ନାରୀ, ଜୀବନରେ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ବ୍ୟତିରେକ କାହାରିକୁ କେବେ ମନ ଭିତରେ ଚିନ୍ତା କରିନି। ତୁମକୁ ପାପ ଲାଗିବ। ମୁଁ କହି ରଖୁଛି ଗୋଟେ ପତିବ୍ରତା ନାରୀର ଧର୍ମକୁ ତୁମେ ଜାଣିନ। ମୁଁ ଅଭିଶାପ ଦଉଛି ତୁମେ ଭସ୍ମ ହେଇଯାଅ, ଭସ୍ମ ହେଇଯାଅ, ଭସ୍ମ ହେଇଯାଅ। ଏ ମା ଅଭିଶାପ ଦେଲେ ଆପଣ ମାନଙ୍କର ଦମୟନ୍ତୀ କିରାତଟା ଜଳି ଯାଉଛି। ଯାହାକି କିଚକ ବଧରେ ଆପଣ ମାନଙ୍କର ଗଙ୍ଗାଧର ମେହେର କହିଲେ ସାମାନ୍ୟ ନୁହେଁ ପତି ଆଜ୍ଞା। ଦମୟନ୍ତୀ ଚିନ୍ତା କଲା, କହିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଯିବି କୁଆଡେ କୁଆଡେ ଯିବି ମୁଁ? ଏଭଳି ଅବସ୍ଥାରେ ଏଭଳି ରୂପ ନେଇ କଣ ବାପାଙ୍କ ଘରକୁ ଫେରି ପାରିବି? କହିଲେ ସ୍ୱାମୀ ତୁମେ ଯଦି ଭାବୁଥାଅ ମତେ ଏମିତି ଏକାକି ଭାବରେ ଜଙ୍ଗଲରେ ଚଢି ଚାଲି ଯିବା ପରେ ମୁଁ ମୋ ବାପାଙ୍କ ଘରକୁ ଫେରି ଯିବି, ଏଇଟା କେବେ ବି ସମ୍ଭବ ନୁହଁ। ଜୀବନ ପଛେ ହାରିଦେବି
ବାପାଙ୍କ ଘରକୁ ଯାଇପାରିବି ନା ମୁଁ ବାପାଙ୍କ ଘରକୁ ଯାଇପାରିବି ହଁ ଆଜ୍ଞା ହଁ ସେଇ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଚାଲି ଚାଲି କିଛି ଦୂର ଯିବା ପରେ ମାଲ ଗୋଟେ ନଦୀଟିଏ ପଡିଛି ହଁ ନଦୀ କୂଳରେ ଦମୟନ୍ତୀ ବସିଛନ୍ତି ହଁ ଆଜ୍ଞା ଧୀରେ ଧୀରେ ରାତି ପାହି ଆସୁଛି ହଁ ପ୍ରଭାତ ଆଜ୍ଞା କାଳୀନ ସମୟ ବା ଆଗତ ଏଇ ସମୟରେ ସୁବାହୁଦେଶର ରାଜମାତା ନିଜର ଝିଅ ନନ୍ଦିନୀକୁ ସାଥିରେ ଧରି ସେଇ ନଦୀ ଭିତରେ ଜଳ କ୍ରୀଡ଼ା କରୁଥିବା ବେଳେ କିଛି ଦୂରରୁ ଲକ୍ଷ୍ୟ ପଡିଗଲା ସୁବାହୁଦେଶର ରାଜମାତାଙ୍କର ଜଣେ ନାରୀଟିଏ ବସିଛି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ କହିଲେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ନଦୀ କୂଳରେ ଏମିତି ଅବସ୍ଥାରେ ଏ ନାରୀଟି କିଏ ସେ ଦେଖିଲା ପରେ ଲାଗୁଛି ଗୋଟେ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ପରିବାର ବହୁ ଝିଅ ଭଳି ଲାଗୁଛି ପାଖକୁ ଗଲେ ପଚାରିଲେ ମା ତୁ କିଏ ଚମକିଲା ଦମୟନ୍ତୀ କହିଲେ ମା ଆପଣ କିଏ ନା ମୁଁ ହଉଛି ସୁବାହୁଦେଶର ରାଜମାତା ଏ ମା କିଏ ସେ ତୁ କହିଲେ କାହିଁକି ଦୁଃଖ ଦୁଃଖିନୀ कौन तो दुख कहीं बसीचु माँ अरे किए से तू तो परिचय कौन तो परिचय दे माँ ए माँ हाथ जोड़ी देला से दिन दमयंती माँ आपण जीवी मु किए कौटू आसीची कौन पाई एठी बसीची मु कहि परिबिनी माँ खाली एते की मन रखी कौन माँ ये दुर्भाग्य कोलोरे कुटा किए परि मु बासुची हुए तो मामू बुढ़ी जाई पारे कूल किनार न पाई बुढ़ी जाई पारे मामू एतिकी खाली जानी थांतु माँ आ किछि कहि परिबिन ना सुबाहु माता कहले कहले माँ ठीक अछि तू किए तोर परिचय मोर जानिबा आवश्यक ना मारे ये असमरे जंगल भितर एकाकी भाबरे अरे बसिले तो जीवन प्रति विपद गोटे काम करे मो सहित मो राज प्रसाद को जीवु माँ जीवु कहले माँ जीवी जीवु जीवी जी मोर गोटे शर्त अच्छी शर्त रे माँ कहले व्रत अच्छी मोर एक पूर्ण होइबा जेबे होइबा जेबे होइबा जेबे से व्रत जदि खंडन न हुए आपण जदि मते कथा दियंती ताले मां मु जीवी कथा दउची तो व्रत खंडन हबानी मो सहित चाले मां आज्ञा सुबाहुदेशर राजमाता पचाले मां कोन तो व्रत की व्रत मां कह कोन कहूछु ना मारलो मु कार ओइठा वसन धोइबी ना कार ओइठा मु खाइबी ना का पिंधिबा वसन धोइबी कि पिंधा कार पलटा वस्त्र मु पिंधिबी ना आउ कोन ना कोनसी पुरुष सहित मोर कथावार्ता हवन ना कोनसी पर पुरुषर मुह को मु चाहिबिन ना मो प्रति जे खराब दृष्टिपात करिवो आपण तो राजमाता मते कथा दियंतु मां आपण तांकु दंड विधान देबे आगे आश्चर्य ही पाद पाखर मुंड जाए चाहिला आपण मान कर राजमाता रे किए से तो अरे किए तो ए मां जानी परछु तोटे आर्यावर्तर नारी संभ्रांत परिवार रो बहु संभ्रांत परिवार रो झियो चल मां तू जहा कहलु तो कथा मु रखिबी से दिन सुबाहुदेशर राजमाता आज्ञा दमयंती को साथी रे धरी चली गले निजर राज्य तेने आज्ञा कोन हेछि विदर्भ देशर राजा भीमसेन निज झियो ज्वाइन करे भली अवस्था को सुन को बाप मां केबे धैर्य धरि पारि ना आज दूत मान को चतुर्दिग को पठैले
कला जाओ मो झियो ज्वाइंकर खबर मते आनी दबो मो झियो ज्वाइन कोठी की आवश्यक नहीं ना ना मो राज्य रे मु तंक आदर सहित रखी आज्ञा सेई देश रे बा पितर देशर जने ब्राह्मण हे कला सुदेव नामे ब्राह्मण चतुर देव नामे ब्राह्मण चतुर सुदेव नामे ब्राह्मण चतुर देव नामे ब्राह्मण चतुर हम सुबाहु कला जनवर अभिकड़ा हुकरा जनवर देखिले बाड़ा सहित संगी देखिले वाला सहित संगिनी शिव रंगी विश्व मोहिनी जाति गर्भदेश्वर कुहानी दे विदव दे सरदारा दे सुदेव नामर जने ब्राह्मण राजा भीमसेन ठारू आदेश नहीं नल दमयंती को खोजा बाहरी पड़ी बुली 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 जाई पहुंची गले आज्ञा सुबाहु देश देखिले किछि दूररू अट्टालिका उपरे सखी मानक भितरे आज्ञा राजनंदिनी आपण मानकर राजजेमा किए से ना नंदिनी अछंदी किछि दूररे जने नारीटिए बसिछि भारी मन दुख चाहिदेले कहले समस्त आनंद उल्लास रे मध्य थिबा बेले से नारी जन को किए से काहे केमिति बसिछि आज्ञा किछि दूररू देखिले कहले हे ये तो दमयंती कहले मु दमयंती के छोट बड़ू देखिछि मु ताको चिन्हि पारि ये दमयंती आउ केहनु ना मौसा नैतिकता नहीं पाखकु जाई पचारि पारिबेनी किंतु पहुंची गले आपण मानक राजमाता निकट ब्राह्मण जन रानी मां ब्राह्मण को से प्रणाम सर्वारिष्ट खंडन हो आज्ञा कुआडे आसिले हाँ टिके बुली वाली तुम आड़ को आसिली आज्ञा हाँ ये रानी मां कौन हिला गोटा तुम कथा पचारि किछि माइंड करिवो ना कौन पचारिबे पचारु नाहंती मु बाटरे आसुथिला बेले हाँ। किछि सखी को मध्यरे राजकुमारी जणे मन दुखरे बसिछि मु ता परिचय से अन्यना सुंदरी किए से मुटे ता परिचय पाई तुम पाखु आसी आज्ञा से परा मो झियो ना रानी मां जम्मा ए ब्राह्मण को मिछ कोन आज्ञा मिछ काई कहबी से परा मो झियो ना से तम झुओ नुह आपण जानि छंत से किए मु जहा अनुमान करूची चाकू देखिला परे सी होची विदर्भ देशर भीमसेन को झुओ नळक स्त्री दमयती कौन कहे ब्राह्मण जहा को देखितब सुदामार राजमाता सुबाहु देशर राजमाता तो जानिबा को चाहुतले नारी जनन को किए से ताक परिचय हाँ कहली ब्राह्मण को से आपण सत कहउछन सत कहूची रे ये दमयंती हाँ आज्ञा आ जदि मन को जाउनी मुडा कथा कहूची तबे परीक्षा करी देखो परीक्षा? हाँ परीक्षा करी देखो से दमयती की आउ किए ब्राह्मण कहले गोटे परीक्षा करो हाँ परीक्षा करो कौन परीक्षा हाँ ना छोट बड़ मु दमयंती के देखिछि तार ए जो भूल तारे गोटे तिल चिन्ह अछि जदि से तिल चिन्हटा सेमती देखा जीवन केमती देखा जीवो भूल ताकू टिके रगड़ी दब स्पष्ट भाव में देखि पाइबो एमा हाँ रानी चिंता कले कले राजमाता ठीक कले ठीक अछि परीक्षा करी ये कले कौन कले ब्राह्मण को से अपन टिके अपेक्षा करंतु हाँ मु एठी अछि मां मु एठी अछि आज्ञा एठी पान फान खाउची राजमाता पहुंची गले दमयंती के पाखे डकली मारे एमा अरे कौन है कहीं सब मन दुखरे बसछु कहले कहले कौशल कन्या को अड्डारे आनी आपना फेर खीरा जोरानी आपना फेर खीरा जोरानी या रगड़ाई देउ हुरु पल्लव रगड़ाई देउ हुरु पल्लव गोड़ी लागोली जत बात मजे ताहु साहु सोचे गावे ताहु साहु अरे की कालू दमयंती को कौशल करी निज कोल को आउजे आसिले राजमाता
ବ୍ରାହ୍ମଣ କଥାଟା ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ତ ଭୁଲତାଟାକୁ ରଗଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି କୌଶଳ କ୍ରମେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଦେଖାଯାଉଛି ତିଳ ଚିହ୍ନ। କହିଲେ ଦମୟନ୍ତୀ, ଆରେ ଦମୟନ୍ତୀ, ଆରେ ତୁ ଦମୟନ୍ତୀ ନା? ମୋ ପରିଚୟ ନିଜ ପାଖରେ କାହିଁକି ଲୁଚେଇଛୁ? ଆରେ ତୁ କଣ ଜାଣିପାରୁନୁ? ମୁଁ ପରା ତୋ ମାଉସୀ ମା, ତୋ ମାର ଭଉଣୀ ମୋ ମାଉସୀ ମା। ଏ ବ୍ରାହ୍ମଣ ଗୋସାଇ ମା ବଡ ଉପକାର ଟିକେ କଲେ। ମା ଏଥର ସନ୍ଦେହ ଦୂର ହେଲା ତ ମା। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ମୋ ଝିଅକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲି। ମା ଆପଣ ଗୋଟେ କାମ କରନ୍ତୁ, ମା କଣ କୁହନ୍ତୁ ଏଥରକ? ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ ବିଦର୍ଭରେ ଖବର ଦେବେ ହଁ ଦମୟନ୍ତୀ ମୋ ପାଖରେ ଅଛି। ହଉ ହେଲା ମା, ମୁଁ ଯାଉଛି ମା। ଯେତେବେଳେ ବ୍ରାହ୍ମଣ ଜଣଙ୍କ ଭୀମସେନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ଗଲେ, ଭୀମସେନ ଖବର ପାଇଲେ ତାଙ୍କ ଝିଅ ଦମୟନ୍ତୀ ସୁବାହୁ ଦେଶରେ ଅଛନ୍ତି। କାଳ ବିଳମ୍ବ କଲେନି, ନିଜେ ଯାଇ ଝିଅକୁ ନେଇ ଆସିଲେ ମା କୋଉଠିକି ନା ନିଜ ରାଜ୍ୟକୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆମ ପ୍ରୋଗ୍ରାମଟି ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ଏହାର ମତାମତ ଦିଅନ୍ତୁ, ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ, ଆଉ ହଁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ କେବେ ଭୁଲନ୍ତୁନି। ରହୁଛି, ନମସ୍କାର।